ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह दुर्लभ बीमारी मन के उपचार बर आयात होवइया सब्बो दवाई अउ विशेष खाद्य पदार्थ मन म बुनियादी सीमा शुल्क म दीन छूट। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रायपुर म आयोजित ऑटो एक्सपो म वाहन मन के पंजीयन टैक्स म एकमुश्त 50 प्रतिशत छूट ऊपर रोक लगाइन। अउ रामनवमी म आज प्रदेश म श्रद्धा अउ उल्लास के माहौल। उहें, नवरात्रि परब के नवा दिन बाजा गाजा अउ जसगीत के संग जवारा विसर्जन करे जात हे। केंद्र सरकार ह दुर्लभ बीमारी मन के उपचार के उद्देश्य ले व्यक्तिगत उपयोग बर आयात करे जाने वाला सब्बो दवाई अउ विशेष खाद्य पदार्थ मन ल बुनियादी सीमा शुल्क ले छूट प्रदान करे हे। सरकार ह अलग-अलग कैंसर के इलाज म इस्तेमाल होने वाला पेम्ब्रोलिजुमाब ल बुनियादी सीमा शुल्क ले पूरी तरह ले छूट प्रदान करे हे। ये दवाई मन ऊपर सामान्यतः 10 प्रतिशत के दर ले बुनियादी सीमा शुल्क लगाए जाथे, जबकि जीवन रक्षक दवा अउ टीका मन के कुछ श्रेणी मन ऊपर बुनियादी सीमा शुल्क के रियायती दर 5 प्रतिशत या शून्य हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बिलासपुर म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के उपलब्धि ऊपर प्रसन्नता जताए हें। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव डहार ले करे गे एक ट्वीट संदेश के जवाब म प्रधानमंत्री ह किहिन हे कि प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के अइसे उपलब्धि मन ह उत्साहित करइया हे। ओमन किहिन कि बिलासपुर के लोगन मन के खुशी म पूरा देश शामिल हे। केंद्र सरकार ह रेलवे स्टेशन मन के विकास बर अमृत भारत स्टेशन योजना के अंतर्गत 1275 रेलवे स्टेशन मन के पहचान करे हे। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह लोकसभा म एक प्रश्न के लिखित उत्तर म ये बात ल किहिन। ओमन किहिन कि ये योजना म मास्टर प्लान के तैयारी अउ स्टेशन म प्रवेश, प्रतीक्षालय कक्ष, प्रसाधन, निशुल्क वाईफाई अउ बेहतर यात्री सूचना प्रणाली जइसे स्टेशन के सुविधा मन ल चरणबद्ध तरीका ले सुधारे के काम शामिल हे। ये योजना म भवन मन म सुधार, शहर के दुनों तरफ के स्टेशन के एकीकरण, दिव्यांगजन मन बर सुविधा अउ स्टेशन मन म दीर्घकालिक सिटी सेंटर्स के निर्माण के परिकल्पना घलो करे गे हे। राज्य म तंबाकू अउ तंबाकू उत्पाद ऊपर नियंत्रण बर एखर ले जुड़े कानून मन ल कड़ाई ले लागू करे जाही। सबो शैक्षणिक संस्थान मन ल तंबाकू मुक्त बनाए बर प्रभावी कदम उठाए जाही। मंत्रालय म तंबाकू नियंत्रण कार्यक्रम के तहत गठित राज्य स्तरीय समन्वय समिति के बैठका म अपर मुख्य सचिव रेणु जी पिल्ले ह तंबाकू नियंत्रण ले जुड़े कानून मन ल प्रभावी ढंग से लागू करे के निर्देश दे हें। बैठका म तंबाकू नियंत्रण बर कानूनी प्रावधान, कोटपा, छत्तीसगढ़ संशोधन अधिनियम अउ ई-सिगरेट ऊपर प्रतिबंध लगाए के कड़ाई ले पालन कराए के निर्देश दे हें। राजमार्ग मन म घायल मन के इलाज बर एम्बुलेंस सेवा 108 अउ 1033 के एकीकरण करे जाही। मंत्रालय म आयोजित परिवहन विभाग के बैठका म परिवहन सचिव एस प्रकाश ह राजमार्ग मन म दुर्घटना ल रोके बर ब्लैक स्पॉट के सुधार कार्य मन म तेजी लाए के निर्देश अधिकारी मन ल दीन। बैठका म राजमार्ग मन म लगे कैमरा अउ टोल प्लाजा के डेटा ल इंटीग्रेट कर चालानी कार्रवाई सुनिश्चित करे के निर्णय ले गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रायपुर म आयोजित ऑटो एक्सपो म वाहन मन के पंजीयन टैक्स म एकमुश्त 50 प्रतिशत छूट ऊपर रोक लगा दे हे। मिले जानकारी के अनुसार, राजधानी के साइंस कॉलेज मैदान म पाछू 24 मार्च ले ऑटो एक्सपो के आयोजन करे जात हे, जेमा राज्य सरकार ह वाहन मन के विक्रय के बाद पंजीयन टैक्स ऊपर एकमुश्त 50 प्रतिशत छूट दे के घोषणा करे रिहिस, जेमा रोक लगाए बर छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म याचिका दाखिल करे गे रिहिस। प्रारंभिक सुनवाई के बाद हाईकोर्ट ह 50 प्रतिशत छूट म रोक लगा दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह छत्तीसगढ़ सरकार ल पत्र लिख के उप सचिव सौम्या चौरसिया अउ निलंबित आईएएस अधिकारी समीर विश्नोई के खिलाफ भ्रष्टाचार निवारण अधिनियम के तहत मामला दर्ज करे के निवेदन करे हे। पुलिस महानिदेशक अउ सामान्य प्रशासन विभाग के सचिव ल भेजे गे ये पत्र म ईडी ह दूनों अधिकारी मन के खिलाफ उखर डहार ले करे गे कार्रवाई अउ संपत्ति के ब्यौरा दे हे। बीजापुर जिला म विस्फोट के चपेट म आए ले एक झिन जवान ह घायल होगे। मिले जानकारी के अनुसार जिला के नेलसनार बांगापाल क्षेत्र ले केंद्रीय रिजर्व पुलिस बल के टीम तलाशी अभियान बर निकले रिहिस। इही दौरान पांडेमुर्गा राष्ट्रीय राजमार्ग म माओवादी मन डहार ले सुरक्षा बल मन ल नुकसान पहुंचाए के उद्देश्य ले विस्फोट लगाए गे रिहिस, जेला बरामद कर बाद म निष्क्रिय करत बेरा विस्फोट होए ले बम विरोधक दस्ता के एक झन जवान घायल होगे, जेला बेहतर इलाज बर रायपुर लाए गे हे। एती नारायणपुर के कुरुसनार थाना अंतर्गत गुमिया गांव म बेड़ा पुल निर्माण म लगे मिक्सर मशीन अउ पानी पंप म माओवादी मन आग लगा दीन, जेखर ले मशीन जल के नष्ट होगे। नारायणपुर जिला के सोनपुर गांव म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी डहार ले सिविक एक्शन कार्यक्रम के तहत शिविर के आयोजन करे गिस। ये मौका म ग्रामीण मन ल दैनिक उपयोग के सामान वितरित करे गिस। संगे संग स्थानीय ग्रामीण मन ह माड़ संस्कृति ऊपर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करिन। शिविर म आईटीबीपी के अधिकारी मन ह युवा मन ल समाज के मुख्य धारा म रहिके काम करे अउ कोनो तरह के समस्या आए म उनला संपर्क करे बर किहीन। रामनवमी के पर्व आज छत्तीसगढ़ सहित देश भर म श्रद्धा अउ उल्लास के संग मनाए जात हे। ये पर्व भगवान विष्णु के सातवां अवतार भगवान श्री राम के जन्म के उपलक्ष्य म मनाए जात हे। हिंदू कैलेंडर के अनुसार रामनवमी चैत्र माह के नवां दिन मनाए जात हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ल रामनवमी के शुभकामना दे हे। एक ठन संदेश म राष्ट्रपति ह किहीन कि भगवान श्री राम के जयंती के ये परब निस्वार्थ सेवा के संदेश देथे। ओमन लोगन मन ल भगवान राम के आदर्श ल आत्मसात करे अउ भारत ल एक गौरवशाली राष्ट्र बनाए म स्वयं ल समर्पित करे के आग्रह करिन। प्रधानमंत्री ह अपन ट्वीट संदेश म किहीन कि मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम के जीवन त्याग, तपस्या, संयम अउ दृढ़ संकल्प ऊपर आधारित रिहिस अउ ये हर युग म मानवता बर प्रेरणा बने रही। रामनवमी के मौका म आज प्रदेश म अलग-अलग जगह म स्थित राम मंदिर मन म भगवान श्री राम के पूजा अर्चना करे जात हे। राजधानी रायपुर के दूधाधारी मठ म भगवान श्री राम के दर्शन बर आज बिहनिया ले श्रद्धालु मन के तांता लगे हे। उहें, नवरात्रि परब के नवा दिन आज सबो देवी मंदिर अउ शक्तिपीठ मन म पूजा अर्चना करे जात हे। संगे संग बाजा गाजा अउ जसगीत के संग जवारा विसर्जन घलो करे जात हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे खेल संघ डहार ले रायपुर म अंतर विभागीय क्रिकेट प्रतियोगिता के आयोजन करे गिस। एमा 18 ठन टीम ह हिस्सा लीन। फाइनल म डब्ल्यूआरएस अउ मैकेनिकल टीम के बीच खेले गिस। रोमांचक मुकाबला म मैकेनिकल टीम विजेता रिहिस। अब अउ थोरकुन समाचार सार म। महासमुंद जिला के कसीबहरा पड़ाव करा पिकअप वाहन के अनियंत्रित होके पलटे ले करीबन 24 झिन घायल होगे। एमा ले पांच झिन के हालत गंभीर बताए जात हे। खबर के मुताबिक यात्री लक्ष्मीपुर ले केसवा शादी म शामिल होय बर जात रिहीन। अउ धमतरी जिला के पुलिस ह कानून व्यवस्था ल अउ बेहतर बनाए बर महिला पुलिस कमांडो के टीम तैयार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह दुर्लभ बीमारी मन के उपचार बर आयात होवइया सबो दवाई अउ विशेष खाद्य पदार्थ मन म बुनियादी सीमा शुल्क म दीन छूट। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रायपुर म आयोजित ऑटो एक्सपो म वाहन मन के पंजीयन शुल्क म एकमुश्त 50 प्रतिशत छूट ऊपर रोक लगइन। अउ रामनवमी म आज प्रदेश म श्रद्धा अउ उल्लास के माहौल, उहें नवरात्रि परब के नवा दिन बाजा गाजा अउ जसगीत के संग जवारा विसर्जन करे जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।